जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 21 तारीख, 4वो महीना, एप्रिल 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर कळस मूर्ति स्थापन भजन कीर्तन कार्यक्रम, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि लक्ष्मण महाराज, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। धन्यवाद हमारे भाविक भक्त। शाबास। आणि ज्ञानी लोक जागे जागेरी मूर्ती। हा। आताने आज हमारे वस्तीर लोक आणि, हा, 7 दन 8 दनेर जागृती चालरे छ, सोगेवी। आणि तम बेटे जको पंडित छो। कोनी, बरोबर छ नी। आज हमारे आई भायारो हावनी। शेवटेरो दन। शेवटेरो दन। जागरण कररे छो। शाबास। तमार पगेर माई मारो मस्तक मेलताणी आणि तम जो मन टाइम दिने, वो दी शब्द म केताणी बताले। गोपाल कृष्ण भगवान की, आदिशक्ति जगदंबा देवी की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, संत तपस्वी रामराव महाराज की जय। गोरमाटीन ज्ञान शिकाई मारी याडी। बायान जलमेन लाई। गोरमाटीन ज्ञान शिकाई मारी। फक्त एकच शिवाजी महाराज हिंदू धर्मेर माईन जर पैदा व। म्हणजे हावनी। आपणे हिंदू धर्मेरो शान कोनी र। कोनी रे। पच एकच सेवालाल महाराज न आवा तो एक मंदिर कोनी व। सेवालाल महाराजेन जगदंबा देवी जर जलमेन लाव। शाबास। पण आपण गोर समाजेर शान कोनी रेवाळो र, शानच। गोरमाटीन ज्ञान शिकाई मारी याडी। गोरमाटीन ज्ञान शिकाई मारी। निर्गुण तू छे निराकारी। सगुणेरो अवतार पुरी। 14 पिढीरे बंधनेमा पडी मारी। गोरमाटीन ज्ञान शिकाई मारी। पछ जना सुरासादेर अवतार संपादनानी मर्यामा। हावनी। एवढी भीमा धर्मणीरे घरे सामू मेली विय। शाबास। कसेन? आणि ये समाज जर एक दुर्बुद्धीर माई पडो विय। हावनी। ये दुर्बुद्धी माईती, हा, सतबुद्धीर माई लाय सारू। वा, वा, वा। सतबुद्धीर माई एक सेवादास महाराजेन जन्मेन लाई करताणीन केन। वा। आणि तमनेन हमनेन ई ज्ञान। पच सेवादास महाराज जन्मेन आयोच। वा, वा, वा। आणि आथाणेन आपणेन ई जो वाजा दिनो विय। हावनी। भीमा धर्मणीरो छोरा, भीमा धर्मणीरो। भीमा धर्मणीरो छोरा। हा, बोल, बोल, बोल रे भाई, बोल। ए बजायेन दिनो छ थाळी नंगारा भीमा। ए बजायेन दिनो छ थाळी भीमा धर्मणीरो छोरा। ए बजायेन दिनो छ थाळी नंगारा। मन काई म ज्ञानी कोनी, आणि मारे जागेर ऊपर जर म भजन बोलियो, म काई पंडित वेवाळो कोनी। ढेर तम संधी दिने, या 5 मिनिट हुई। हा। भीमा धरम भीमा धरम हमारो हरिभक्त परायण हरि महाराज आज हमारे नगरी रे माई कमी कमी आणि एक मिना दनेती जागृणा चालरो छ हमारो। पछ वोरे सामेती सुद्धा हमारे शब्देरे माई, आई भाईरे शब्देर माई 101 रुपया देणगी दिनो। आणि हमारो भिया देवीदास राठोड, वाह, वाह। वो सुद्धा हमारे भजनेर मेळेर माई 51 रुपया देणगी। आणि हमारे भाणजो, हा, नगेश आणि मार बाई मोताबाई एंगटापुरका चव्हाण रहिवासेर हमारो भेनोई आणि सवाई नायक वंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी। वाह, वाह, वाह। हमारो सुंदर ज्ञानी मोहन महाराज भजनकारी दांबरगिदी, शेरी दांबरगिदी, वोरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी। हमारो ये जो सुंदर नगरी रो हा वनी। सीताराम आणि वोरो पुत्र मोहन वंदूर सामेती 101 रुपया देणगी। वाह, वाह, वाह। हा, धन्यवाद। हमारो हरिभक्त पारायण, हमारो गुरु, हमनेन ज्ञान शिकाना, हा वनी। आणि हमनेन ये जागेर ऊपर हुबर काढे विय, भगवान। पुनाई वंदूर छ। हा वनी। याडी बाप जन्म दिने जको पुनाई हमारी याडी बापेर छ। हा वनी। आणि ये जागेर ऊपर जर लाताणी हुबर काढे विय, ज्ञान शिकाय जको पुनाई वंदूर छ। वाह, वाह, वाह। मारे भेनोई गणपत राठोड, वोरे सामेती सुद्धा चव्हाण। देख तो। धन्यवाद। ई जीभ छ, हा। खाते खदाड, बोलते लबाड। पछ सरग जावछ। हा। हमारे चव्हाण परिवार, वाह, वाह। आणि खरसगुत्ती गंगाराम टांडा, शाबास। वोरे सामेती सुद्धा 201 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। वाह, वाह, वाह। हमारो, हा, चव्हाणवाडी रो औरादकार जयराम ज्ञानी, वोरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद। हमारो सुंदर नगरी रो हमारो भिक्कू जाधव एनक्या मोरीकार, वोरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी। वाह, धन्यवाद। वाह। जगदंबा सेवा मायेर आशीर्वाद। बोल, बोल। पण गोरमाटी समाज जे एवढी ज्ञाने सामू फरोविय। हा वनी। फक्त जगदंबी आणि सेवाभाया शिवाय दुसरो देव। भीमा धरमणी रो छोरा। भीमा धरमणी रो छोरा। ए, गोर समाजेन देख ज्ञान शिकायो। बोल भाई बोल। गोरू सारू देवीन भक्ती मलायो। हाव रे। केना आयेची बणजारा। भीमा धरमणी रो छोरा। ए तारे पगे कन मेलू छू मातो। हाव रे, हाव रे, हाव रे। गोरमाटी कनार करतारो नाथो। निकाल मेलोत रे भाया। हाक मारू छू ढोरू आळा। भीमा धरमणी रो छोरा। ए सेवा भाया, जन्मो जन्मी तार ऋणेर माई रिया, तारे पगेर कन हमारो माथो, आणि हमारे समाजेर माई रकाड तारो नाथो। भगवान। पछ ई। हा। तू एक एक वाते केगो, एक एक वाणी केगो, तारो वातेरो नातो हमार कन छेनी। छेनी। पण फक्त थाळी नंगारारो नातो रे, थाळी नंगारारो नातो। नातो रे। हा, हमारो ये जो सुंदर नगरी रो पंडेरी राठोड ज्ञानी, वोरे सामेती सुद्धा 101 रुपया देणगी। हा, हमारो येज सुंदर नगरीर सरदार सविता अनि राजू वंदूर सामेती सुद्धा 51 51 रुपया देणगी, धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद, आतेती सिरियल केर छ अनि जेन सिरियल दे दो, धन्यवाद। तम जसो मन संधी दिने वियो, तमारे पगेर माई मारो मस्तक मेलतानी काई चुकी हुई है।